प्रोग्राम जी बहाली लाइ पाकिस्तान सां सख़्तु शर्त रखिया विया आहिनि आई एम एफ प्रोग्राम में वञणु अणटणु आहे मिफ़्ता इस्माल जो चवणु आहे त जे लाइ हुकूमत खे पंज शर्त पूरा करिणा पवंदा शर्तनि में इमरान ख़ान जे ॾिनल पेट्रोल सब्सिडी बिजली जे अघनि में लात ऐं सनती एमनेस्टी स्कीम बि शामिलु आहे मिफ़्ता इस्माल जो चवणु आहे पर्सनल इनकम टैक्स जी शरह में वाध कई वेंदी गर्दिशी कर्ज़नि में लाथ आणी पवंदी नुक़सान में हलंदड़ इदारनि खे खानगाइणु ऐं तरक़ियाती मनसूबनि में सौ अरब रुपिया कटौती करणी पवंदी अॻूणे वज़ीराज़म इमरान ख़ान पेट्रोल ऐं बिजली जा अघु मुसलसल वधाइण बाद पेट्रोल ॾह रुपिया बिजली फ़ी यूनिट पंज सस्ती कई हुई आगां चवां के त आलमी मालियाती इदारे आई एम एफ प्रोग्राम जी बहाली लाइ पाकिस्तान सां सख़्तु शर्त रखिया विया आहिनि मिफ़्ता इस्माल जो चवणु आहे त आई एम एफ प्रोग्राम में वञणु अणटणु आहे जंहिं लाइ हुकूमत खे इहे सख़्तु शर्त पवंदा सभ खां सख़्तु जेको शर्त रखियो वियो आहे आई एम एफ तरफ़ां त हुकूमत तरफ़ां बिजली ऐं पेट्रोल डीज़ल ते जेका सब्सिडी ॾिनी पई वञे उहा ख़तमु कई वञे जंहिंखां पोइ पेट्रोल ऐं डीज़ल महांगो थींदो जंहिंखां पोइ बिजली समेत हर शइ महांगी थींदी ऐं महांगाई जो हिकिड़ो नओं तूफ़ान ईंदो को आवाम खे रिलीफ न मिली सघंदो या नई हुकूमत बि केतिरनि ई चैलेंजेस खे मुंहुं ॾिए पई ऐं वफ़ाक़ी वज़ीर मिफ़्ता इस्माल इन जो इशारो बि ॾेई छॾियो आहे त आई एम एफ जो प्रोग्राम अगरि बहाल रखिणो है उन सख्त शर्त मा पव इस्लामाबाद हाई कोर्ट फॉरेन फंडिंग केस में पीटीआई की दरख्वास्त के इंट्रा कोर्ट अपील से गड करण फैसलो कर वरतो पर दे ही फंडिंग केस में इलेक्शन